काला? प्लेट ले दे। वो नहीं, वो नहीं, वो नहीं। कैसे समझ? प्लेट ले दे के दूंगा, सियान। अच्छा, ऐसे खाऊंगा मैं। हाँ, चल, ऐसे। ऐसे पोते। त संगवारी हो, हमन पूरा तैयार हो गए हवन। ट्रिप बेलबेली आवत हे दे। डोकरी हाय का? डोकरी हाय का? जेकर बन है, तेकर बन है। चल, ठीक, ठीक, पूछे, ठीक। त संगवारी हो, हमन के बनावत पोहा, ये दे। तो पानी बनेगा, पानी ला? पानी। त संगवारी हो, अभी हमन बनावत पोहा, पोहा खा खा के जाबो हम दूसरा प्रोग्राम में। कैसे भैया? हाँ जी। आगे बने बांध ना, आगे बने बांध। आज हमर प्रोग्राम रहिस हवे नाइट में, तो यहाँ चलते हैं। अब मैं अभी पोहा बनात हूँ। डाल, तेल डाल। डाल तो रही, तोर हिसाब से करते हैं, डाल तो रही, जानते हैं। जानते ना। कितना का पोहा बता दो तुमने? ये वो दो, दो। चल, चल, डाल में पहले, चलो। 2 किलो। एक नहीं, एक नहीं, एक नहीं। बस, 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 बस। 2 किलो पोहा वाले तेल ना दे, 2 किलो भजिया ना दे। नहीं, नहीं, बेटा, नहीं। नहीं, कहाँ दे रहे हैं? थोड़ा बना। जीरा। ये। टेढ़ा पत्थर, पत्थर। पत्थर। भाग के रखे, भाग दे। डाल, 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 सब डाल। डाल, डाल, डाल। अभी हम बना रहे हैं प्याज व्याज सब, लहसुन डाल के। छीन टपाक डम डम। छीन टपाक डम डम। हम सकता है कि मकसद पोहा बना के खाना है। खाना है। चमची निकाल के चेक कर ले। हमन अभी बनाथन पोहा। गुंगवा के रख। आगे अभी बने बारी से ऐसा। सादे रहते हैं। क्या हो? चल डाल। मैं तो उनका जो चेक कर ले रहा हूँ। थोड़ा। ये तो चल, इसमें अभी बात सब डला दिया है। थोड़ा गैस ला कम कर दो। है ना, बनाने के लिए। दोनों हाथ में लो। काला? कैसे समझ? प्लेट ले देके दूंगा, सियान। अच्छा, ऐसे खाऊंगा मैं। हाँ, चल, ऐसे। ऐसे पोते का होटल वाला बनाते हैं। देख के सीख पूरा। सब डाल में बरोबर। थोड़ा सा। मुहर में हरे। हेलो। हाँ। बलान वाला सब बन रहा। तो संगवारी, हमर पोहा तैयार हो गया। अबे कोई नहीं है, हमन अकेले अकेले खाबो सब। तत्ता जाओ, तत्ता जाओ, दे। एक झन निकाले शुरू कर दे। एक झन एक प्याज कोइलत हवे, एक झन चश्मा लगा देखत टुकुर टुकुर। ओमन कहाँ है? ओमन कहाँ है वो? चल, रहन दे, मन आही। जो आएगा वो खाएगा, नहीं आएगा तो नहीं खाएगा। बस, बात खत्म। हम लोग खाएंगे, दबाएंगे, कट कट ले। संतराम, तोला भी तो ये लागी नहीं लागे, बता। डीजल डलवा ले। हमन नाश्ता वगैरह कर रहे हैं, हमन तब हमन जाते हैं। डीजल डलवा ले। जेठा स्थान की ओर आज हम प्रोग्राम हवे। तो कतका कन के डलवा डर जी? कोड़ी बोर्ड अभनपुर। तो आप मन ला सादर आमंत्रित है, बिल्कुल आओ आप ऐसे ना है, सब पैसा बांटो भैया मोर। चलो भाई, सामान लेके चलो। तो संगवारी हो, हमन ह पहुँच गे हवन कोड़ेबोड़। अभी हमन सामान उतारत हन दे, फिर जाबो हमन नहाए वहाए ला, फिर खाबो खाना वाना, फिर करबो आराम, फिर नाइट में करबो प्रोग्राम चालू। ये हरे तालाब, अउ हमन नहात रहे हवन। अब जाबो हमर रूम में, फिर खाना खाबो, ओकर बाद फिर आराम आराम करबो, फिर नाइट में प्रोग्राम चालू होही। तो सीधा नाइट में मिलबो, अभी भी खाना खाए के बनी होबो। अउ अभी हमन जात हन, ते जस्ट मंच के पीछे में हवे तालाब ह। शिव जी के हवे, नंदी महाराज हवे। डॉगी। सर, फोटो है जी, ब्लॉग वीडियो में खींचा जी। देख रहे करो भैया, मोर वीडियो नहीं आ सकत है बस, हमारा ड्राइवर महोदय है। सब खाना से कैसे भाई? ईद मजा आएगा, वो काम मजा है बता। ऐसा नहीं दिखे, ऐसा नहीं। अब बोल हाय जी। हाय। कुछ बोल ना सके। हमन खाना खाते हैं। खात हन, मस्त। आलू, मटर, बरबट्टी, दुर्गा पूजा। बरबट्टी बने। अच्छा। एक नंबर सब्जी जबरदस्त। हम भले नहीं खान चुकाए होते। त संगवारी हो, हमन पूरा तैयार हो गए हवन। अटरी बेलबेलही आवत हे दे।